काई छ? पाणी देतो एक गिलास। पण काई बेटे बेटे पाणी लेन पीतोय नी? पण तू असो कोणसो काम कर री छी, तोन पाणी मांगे तो बेटे बेटे के री छी? काम कर री जको दिखारो कोनी? असो कोणसो काम वेगो तोन? काई काम वेगो करन कीची? तोन चावच काई ई तो क मन। मन काईच चायनी। हा? म काई खेतेर काम देखेवाळ छू, घरेर देखेवाळ छू। बस तोन बाया गिया लागच काई, हनु केद नी मन। हा, एकांदी बाया गिया देख द। तोन बाया देख तू ढेर, पण तू आजेर दन तो संभाळ, जरसे गोबर पाणी करना। काई आजेर दन, आजेर दन कीची, गोबर पडो ना। म आज तोन कोणसी हालतेम बाया देख दू छू, तू छी तो फक्त आजेर दन तार तू काम आटपलं। आज माटी चायच मन। मग कोणसी हालतेम तोन एकशे, मो पर विश्वास तो कर तू जरा, जरा। विश्वास करती करती बकम दन वेगे विश्वास कर री छे। मग आज कोणसी हालतेम तोन बाया लादू बस। हा, जो। राम राम पटेल। राम राम, राम राम। कत जाव की तू? अरे एवढी बाया देखू केरो छू, हा। मार घर बाया छे। हा। एवढी कोई मळे देखू करन निकळो तो। कोण कोण गळा, आज मन एर वत पतो लागो तो। केर वत? वो आपलो काय ओन नाम आठवणार कोनी वो पोरे। ओर वत र काय बा? हा, वो ते बत्तीसाला काय तर। हा। आपण नेमकाच गोच देखतो भर जाय। हाव काय? हाव। तू मन भेट जाय नी हो? हा, ये वाटेती नेमकाच गोच। एक मार वत। हा रे, ये का गोड? हाव काय? आप लोक देखो काय ओन मग? हा, आप लोकून काम काय छ? काय काम छ इथं आप? हा, वरच सारू बाया देखणो मको, घर तांडरी भन भन कर, कर, कोई खेतेम करेवाळ छे, हा, आपण फरेवाळ वेगे। हा, बस जा, मग नेमका पूछ देते आयचू। हा। औषध गिवषध लायचू मग। हा, निकळूच बस। हा, जाऊ, जाऊ। काय केरो तो मामा, मन कशाला उभं काढतो तू? किंमत निकळो मको। कधी कोनी, मग आपल्या देशमुख साले दियो तो मा। हा। तो मार कामेर साल पटो पण मार मन घरेन चारो मा। घरेन? हा। अरे तोन काम चावच काय, बस मार वत रीची काय काम येते? काम मग कामे आलो मन काय कामे सर रे कोण तो कतरे आलो मग तो काम देखरो मामा। मै ऊच देखरो तो, मने एक सालदारेर गरज छ। हा। ओर सारू मको मळे कोई तो लियाणू। कोण कोण मग काम कोणसोय करून मन कामे आलो चालू मामा, फक्त मार जल्दी तू मन साल ठेरा। साल घर ठेराव लागत आपणे। घरात केरकन? हॅलो। ई बी मन बाहेर बळद दिसारो जाते ठोरो। तू काय को काय? हा, मग काय कोण केरो, मग केरो छू, मार मन की बा, मस्त साल ठरगो मारो करन। अरे कोनी कोनी, तार पेटेम काय तरी छ। मार पेटेम काय छे, मार पेटेम पेटच छ, दुसरो काय छे नी। ठीक छ, मग केरो मार साल जमगो बा मस्त। कोनी ता मन शंका आरी छ, तू काय तरी को। मन काय शंका की काय छे, मग केरो जमगो बा, मन साले तरी काढ, मग चाल केरो जो कत रेरचो काम दकाळ मना। चाल बेस, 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 गाडी बेस, चाल। हा, बेस, बेस, बेस। अरे मामा, बेस रे। अरे बरोबर बेस। हो। बरोबर बेस। अरे बोल तो किमे जारो ना एवढी? अरे एवढी किमे जारो मा? जारो तो बाबू बोल। ए मामा। चाल, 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 उतर, उतर। अरे चाल मन कतरा मारो तू का बाबी कतरा काल जायची गाडी बे? चाल, आवगोनी घर उतरनी। अरे कतेन उतरू? अरे उतरनी रे, टांग ना कर। अरे कतेन निकळ तार कोनी बे? अरे उतर कतेन बी। अरे कतेन काय नाही, कत उतर। काय बोलतो रे? ए बापू, कत अटक की टांग रे? अरे हो, हात कर रे। अरे उतर। कत हात हात कर बाबी, अशी कत गाडी घोडी लेन चला आता रे। ए मामा। मन असं, मग मार मन पगे चालव मग। तू का नाही गाडी बेटोची कोनी? बेटो पण मला काय मालूम बघू एवढी निकळू लागत। वळतो मुंडो करन गाडी बेसगो। चाल, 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 पटकन साल ठेराले। हा, चालतो। चाल। पुढचं घर देखत मला अपडेट घरे लाईक छक छेनी घरे रे। तो शेरे आंगे बाजे बसे। काम धंदो करत जाऊ पण अंगाड्या मारले बेसन। काय सांभळी काही? काय गो? पाणी माणी जब सालदार, सालदार करन कतरा दने भरकरी सालदार लिया अब। हा, नाही, नाही। ला पटकन। तू सालदार छी नी, हेट बेसनी जरा खान। मन काय मालूम शे कुणसी मन। अब हेट बेसनी तू। कोनी बेशा मोर काय छे, पण मग वाटो मालकी केली रच काय गो सालदारी नी बाजी। सालदारी गिलदारी नी रे, तू हेट बेस। हा, हा। काम करन आयची। अरे उठ नी पटकन। हा, उठो, उठो। अतरा जबरी जे आहे तो मग उठो, मग हेट बेसू, मग हेट बेसाळो मन क्या करना है? बेस हेट। हा, हा, हेट बेसू, मग हेट बेसू। पटकन तपापच। हा, बोल। हमार साल ठेरारो बेलन आमेन कामेन लागो दागडा फट। अरे काय चहा? लिये, लिये। लाव, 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 चहा लाव भेन लवकर। मन तो को दी चार पाली रोज दिन, दी चार हप्ता न कुठे चालू तू। ए, गच पिनी, काई कनाई मळोच कोनी। चा मको खासच ओरिजिनल छ। गिलासच मेल दे रे। कनाई दिटोच कोनी नी चा। पण कपई हमार सारू दिनी तम जनरल। मामा देखलो कॉफी न मन देखलो तो गावठी गोळेरो। पण साल माल ठेराला यार, मस्त जमगो। हा, काई हरकत छे, जाओ तो। अब चलो को, अब तो कोई छे, अब तो बाजे बेसन साल ठेरायो। अब तो कोई छे मार लाल करा। ए मामे। अरे। हा? हेट बेस। अशा मन हेटच बेसारवाळा, एखादी का कोई उभा बसारवाळा छे ने? काय करून मा हेट बेस का बेसू मा? ओतराम बेस। बेस, बेस, घडी घडी हेट बेस, हेट बेस, हाराई ना के हेट, आजच हारगो मा। मार काय जगो साल ठेराव केरो तो को तो उई मामा मामीन हवाली क, मामीन दगा तो बोलू तरी को, हा, बापू, स्टायलर, ई मार, हा? काई छ? हा, साल काई छ? तम जे साल लेरे जो कोलो? हा, पण हम ऊ ठेरायचा मन साल म तो मामा केंदो चक मामी समज लाग साल ठेराव। तो माल साल तू लेदे नी पण स्वीकार म कुजू के दे नी पण। तम आंगडी केर घर वेते क साले ती? मा वोडी 10-20 वर्ष होतो। अतरा त्याला केर बाई मन हाय के म कुजू सामळ मन परबाती 7 वाजता चाय चाय, 8 वाजता नाश्ता चाय, 10 वाजता जेवण, सांज 4 वाजता फ्रूट चाय, पाचेन चाय चाय, बस अतरा वेगो तो बस सको ना, दरवर्षी मन 1000-1000 रुपया चाय, अतरा बस सको। तो काई समजे मारो कोनी याडी। म येन जर कोनी के देऊ तो दुसरो सालदार मळो कोनी। आणि लायचा असो तो खाणे पिणे वाळो। काई येन काई टांडरी मांडरी छेनी काई को। मामी वतरा विचार करे काईच काम छेनी। मा कुणसी वाते ते कम छे, काम कुणसोई करू छू वतरा, मन खेतेर का, घरेर का। अरे बापू, येमती फटाकडी, ओवरती फटाकडी। अरे बापू, मोर को ईट कुण छ रे? आब सास बापू आता साले ती रेल पडदर खाव छ रे। आब खास सास को मार 3000 रुपया कमी वेगे चालच। एवढी ती फटाकडी, ओवढी ती फटाकडी। मम्मी, ई कोणसं कार्टून छ? बाई, आपलं बायाच उचल, चल, चल, घरम चल। या सो बायाच काही? अरे मालक चलो पूछ दे ना, आपण काय घर काम गिम छेनी गडे, आपण तो आपण नसर मंड्या काम छा। आपण काम करे कोई मालक आता जलमोच कोण जन मालक केनी। निस्ता फ्रेश बेटरे बाटी खान ता दे रो। बाटी खान काही एक किर तो काम मानू नी। ए, पिशा। ओ, काय? तार तन बेटोरीच काय तमाकूच घळू करीची। हा, बस काय कीच मग तू बजा? पाणी लायक टोकळो, पाणी छेनी पियेन। कतच टोकळो? माई चितला तू छु। टोकळो लावून मग आता, मग दुसरंच काम करून भेट जाऊ छु। झाडेन भेट जाऊ, पाळीन कटाळो छु, मोठे मोठे झाड मार। मार, रोज मी झाडे छे आबा। अरे एवढी आजो, एवढी आजो, एवढी आजो। बोलतोय ले जाऊ तू झाड तो। अरे घरेम किम झाड रोची, थांब, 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 थांब। थांब, थांब, कचरो एक आवारोज आंगडा एवढी कुण तू केरो अरे पाणी ला रे पियेन, पाणी छेनी घरे माई। ई घरे कुत्रा घरेम कुण तू बाकीर बारे काढ दू छु। पच झाडेच रे तो आंगडी पाणी ला। पाणी, पाणी मा आंगडे तर बाबीन को पाणी, पाणी जो तू। लाईव पण मग काय घस द्यावं शे टोकळो तू नो। हरो गार टोकळो रोज घसन लिया नी दर्शे। काय हरो गार गिरीजी म्हणे घसे मा आंगाडाचं बंद पडतो की टोकळो घसावं छे बामा करन। आपण पाणी पिणू लागच लिया नी घसन। लावचो नटखट पण आजर दन लाई सवार काही मग पाणी जावं छे नी। माई भारती घसला। माईन भारती होती कुण? हा। माईन भारती कते माई कते जाव? अरे भारती माहिती मस्त। तू जम्मा जावने भाई, मग जावने। लिया भरला नी टोकळो। हा, टोकळो। हा, तू भरला नी, मन किती भरला नी, तू जाणली नी। मला येती तो आंगडीच लिया आवडती। अम्मा जामने मान मन कटाळा आरो चाजे। कोनी याडी, जो भरला मार सोनू। हा, हा, याडी, जो न, तू जो नी सोनू। जो, जो भरला एक टोकणो, जो। मग लाई पण टोकणो घसन लावणी हो। घसन लिया नी मांदा। हा, मग लावणी घसन। कोनी, आपण पिणू लागो, जो। जाऊचू पण मग नूज भरण लावचू हो। हा, जो, लिया, चल, चल। ओय, आहे नी काय रे? जातो आपण मालकण, मालकणी सामू काम देखत से भुजावं लागत, कारण सहज मालकण, मालकणी वसी। वत्रा कत माईन हाय करला आलो छु। अरे वा। कत्ती वावडी पाणी भरून वा, बस, अत्राच बसगो। ए बापू मरगो रे, काय बोता रे, चक जुये मरगी रे माई रे। ले जात बापू, काय मरगो रे? अरे कराय बाप जर भरतो कोणी काय लिया रे? जावचं कोणी कते तू हेटकी मारी उपा बेसली आहे? कते शी घर छान काहीच उपा बेस। अरे भगवान, बरोबर रे, कत लहान बाळ रे, सारू को तो खेतर कामन जाऊने। अरे भगवान। मामे! ओ! ए मामे! काय बात करे असो? आ, वतार लवकर। ए, भिजा की रे मा। आ, वतार फटपुरा। ए, सुबह वतार नी। आ, वतार। याडी, काई पिसो गिसो छ काई? वतारी फटकुन। ए, थांब रे, वतारी। उठ। मार साले मन की हम काई काम छेनी, मार पाळे भरन मार सब जुए मार नाकी माई। तारी याडी तो कनाई पाणी लेन मेली कोनी। या आवडा जीव तारो। हा। अतरा के लोटा भरो पाणी लेन चलो आईची। पण लाज छ जरा खांडी? म वतराई पाणी लावारो कोनी, म तमार दोईमा बेटी सामू देखन पाणी लारो नंग, म कत पाणी लावे सरीको बहादुर छू। तारी याडी काई तो कनाई पाणी मेलीच कोनी वावडी? मेलीच कोनी मना, कारण तो अतरा वेळ लागेल मना। काई पाणी लेन एक लोटा आहे, कुठे आवार कोनी, पण तमार दोई सारू दी एक लोटा लावीच पाणी मा। बाटी तोन रकाडेन पुराई नी। The भाई मत द, पण पाणी लागलं तो मग तू आज दुसरं काय काम केलं का म्हणा? सालदार मळे कोनी करता तोन रकाडली नी मग। रकाडलो तर रकाडलं, मग आबाई चालू, मन काय छेनी। हा, कोनी जो मत, थांब जरसे। हजार बाई, मी आहे, काहीतरी काम केलं। बत्तीशा? काय मामी? खेते निकळतो, बळद बंदेच खेते माई। नेमकासी टोकणो भरून मातो, नेमकासी ठंडो तुझी खेतेर काम लगारीस काय मामी? हा, जो खेते माई बळद बंदेच आपण। बळदेनी गोबर नाकेन हायले जाऊन लागेन खोरा? हा, ले जो। निकळू जो बाबू, पछ काय ढेर सालेती रेरो तो कोनी पण कोण? खोरी सामून मालकणे सामून देखन कोणतरी को। साल लगे पूर्ण झालं तुला सालेर कमत तू आबा काय काम नाही मन काय? अरे कत लावून लागत रोप? हे काय आता लगायला लागला, आता रोप कम पडवता। अरे शे लगा दिने तरी सार दन रोप लगा लगा रे मारीची काय म्हण रे? हेट देखन आजो, हेट देखन आजो। हा, देखन आरो तू केवढी रेगोस रोप? ये लगायला आजो एवढी। ते मामानं ओज लगा रे काय? हा, हा, लगाव, लगाव तुम, चल। हा, ओजरून लगाव का, मग टाका मेरे मोड बेसू तू। वरी वर तोरे लगाव आता। मग लगा जाय नाही, मग वलटो लगा दियो। हा, लगा, लगा, लगा। ये दे, कवडा, कवडा तुटका नाक मेले खेतेम। हा, काय बत्तीसा? अरे काय दिसा, अरे अरे वा, अरे वा, मित्र। अरे मार रे, अरे मार रे, छाती तुटली रे, काम काय करोस तू? काय काय खेतेर काम लगा देने तरी मन आता। बत्तीसा? हा? मनी खेतेर कामे लगावस काय विचार नाही? अरे तोन रकाडीन रे बाबा, मर हेरो जो कोण मोटवा। तार पगू पडू धापण। अरे पगू पच पड, पगू पच पड, पण वत्त काय रेर काय असू तसू चिन, मग काय रेरो छू साले ती। हा। ओ मालकणे सामून, मालकणे छोरी सामून देखन रे मन बाटी चायच नाही मना कोळे। मालकण, मालक कमत रे। हा? अरे तू मालकरी छिन रे? मालकरीच कोण? मालकरी हानुस किम काय जाबडी जाबडी देख खोराती मेल तू काय केतो ना? मग के केरो छु? हा। मग मालकन, मालकन छोरी गिरी हे तू मग भारी साल घालू भेन मार। कोण कोण मने बी एक सालदार लागरो तो, कारण मन घरेरी काम करू लागरो तो, खेतेरी काम करू लागरो तो। हा, तोर पण खेतेर काम करू लागे। ए बाबा, जतेर किस होतेर काम करूस बस। हा, मग घर छोडून हले आवछे ने। आर तू हालच मत। चाल पकड आते तीच खोरा पचा। ला, ला, खोरा ला, हा, पच, वारे वा। मग रकाडे वाळो म्हणजे मग अब अपुटेट तो ती मोटो सालदार वेगो। हा। मग डेरिंग बाजरी वाळो होतो। चाल, खोरा लन चाल, निकळ घर चाल। चाल। वारे वापस पण मारे, बत्तीसा। हा? अरे बत्तीसा? हा? अरे तो खूप दात छ। अरे बा, मालकळ तो काही छे रे। मालकळ काही छे। वती पर छोरी देख लीनो तू रे। ती बस देखे काम छे मग बाबा वती साल घालू। ए, पण मार, मार, मार ठेरा दिसली? तो ना, न, तो तारो ठरो ठरायच पूर्ण। हा? ते छोरीन पत्तर पत्तर बोले छे रे। ए, भेंड्या। हा? मालकरी छु रे। अरे मालकरी तो तू माळ देखन तार माळ जनाज वेरा दिची, काय मालकण 10 माळे वेरा मेलीच, काय मालकणच काय? आतरी आच। आर वर मालकण वो छोरी होती पर। ए, ए, एंडो। ए, वो कोणी मार उळणू कोणी बोलतो मोठे मनक्यानं। सायलेंट एम चालणू तो ना। ए, मार ठेरा दिस नी? तार नव सायलेंट एम चली दिस मालकण। ओ। हा, मामे। हा। इधर ही सालदार लायचो दुसरो, मन काय खेतेर काम छे ने। ओ, ये काम लायचो, काय खेतेर काम लगा, लगा। काय मार छोरा, मग घरच रुचो। काय एवढी तो देखे मार सामर गे मग। तुझो खेते ना। आणि आवाज पकड। किम सांभाळोची, काय केरी छु, मग हटारच काय? हा, मग एवढी ध्यान दे मार साम। ए, छोरी वावडी केने बोल खेतेन जो। तू। किम देख रो जी। हा, मग घरे चौकाशी करू तू, कतराक लोक फॅमिली तुझं कोण, हा, काय केरीस बाई? तू खेतेन जो। हा। आणि बकर पकडन बे। ए, बकर पकड। बकर पकडू? हा। काय? आप जानता, मग खेतीर काम घणो तार हात चालत जरा हा। जास्त। बत्तीशा? हा? तू आपणी डोकरी पर माकी वाळ बेटो। मग घरच काम छे म्हणा। हा, घरच। मग फक्त दादीर देखभाल करवा, माकी की मारे दुसरं तो काय काम छे नी। हा। हा, जे वा तू जो खेते मकर पकडो। हा, मग दारू छू। हा, जो, देख। हा, बाय बाय, मग दारू छू। हा, जो, जो। दादी। काहीच बेटा। तुझ बेटी ती काय मार सारू, चे काम धंदो खेते ती हरण डिगरा उजी घर। सर मार छोरा आयचं काय रे बाबूसिंग? को आयचं कोणी को काय वेगळं दादी तो ना? काई कोनी बेटा, बेमार छु। आगर सडबड भरमेली छ, काय वास छूट पडो कतरा दन माय वावरे वावरे म ठीक रजो को। आते आय तो वसो, खेते मी गो तरी वसो। काय उलटी नाक दिनी छ काय को बापू, गदारी छ काय डोकरी मनी। ए दादे, काय वेगो? बेटा, दुखरो छ रे। आसो कुणसो दुखरो तारो है, चकत भरमेली छी तू तो धो कुण घाघरो हुए आबा। मार छोरा आज काय रे बाबूसी? को कत्ता सर कत्ता नगद मन काय मालम? सांगा, सांगा, माकी भरून बेटी, देख रे पिंडी कतरा गोचा बेटी माकी। देख बेटी वेरी। मरगो माकी मार मारन काय लाय रे, ड्युटी कत्ता फसोय बाप मै आता। देखे तो अरे काय शंभरन की बड़े चक एक जागेवर होते डोकरी होतो काय। नाळी छताळ नदी सारो ही ड्युटी पडताल खाती कोनी। कतराक दन माकी मारे आलो छु। खेते रोज काम ठिकड माटी खेते निकळ को गडाली श्याम। यार गदडे बेसे माकी मरेन बाबा। काय हो रे बेटा? हात पुरो कोनी लारे मारो, हात पुरो कोनी। अरे बाटी कोयला काय मरगे काय घर रे, बाटी लाव रे मार सारू। अरे मालकण कीच वकर पकडन बेस करन, वकर पकडन मिल रे, पण बाटी काय कोई लारे कोनी मार। बाटी वा कोई दिखारे कोनी वाटे ती। जो, आणि आपणे माटीर बाटी द्या, सालदारी द्या, तार सोबत मग भियान मेलू छु। आपणे ये ना, बतीशा। हा, जो। बतीशा? ओ। जो तू बाई सोबत, हा। तुम दोई जाता बाटी द्या, हा? मन आंगाडात खेते, खेतेन जायची म्हणजे खेतेन वाट लगारीच काय? कोनी, खेतेन काय जाय, काम छे ढेर, हा। ओर सोबत जो अंडर लागत एकली ना, हा। ओर सोबत। कुणसो बी असे ना? अंजू? तू कुणशा कॉलेज, कुणशेवर गेम छे तू? म आबा कॉलेजेम छु। हा? कॉलेजेम छु। केर कॉलेजेम छे तू? कॉलेजेम छु। मग केर कॉलेजेम छी बापू तू? कॉलेजेम, कॉलेजेम, कळेनी के अनाड़ीच रे गो तू तो। म अनाड़ी कोनी पण म काय केरो तो की कुणसो कॉलेज कत छ काय मन काय समजेन वतरा म आयो छु नूत भरतो भरतो, हा? हा? पुसदे मेरो महिला कॉलेज छेनी काय मालम? महिला, म उचू काय महिला भरती? हा? तू लेनी कोई। अब तुम्हाला लेन भरती तो तू तारतो भरती हो, म एवढी फार फार नाव छो, तू बाटी दवत आंग जान, हा? के रे? वो आपणे सालदारे रे। हा, हा, दुचू। जो बस तू है हो। हा। अब म एवढी। पण तो मालकण कीच खेतीम पकड। आव तो खेतीम ही पकड मेलो तो कत्ती झाले दुनिया आवते ना, हा। आवत हो, आवत काय हो, फार पुढे घेते। हा, बस। याडी, कसं बनायचं ई? आवत कसं? सारं एकच फोटो मा आवत इकडून वखर, इकडून सार लोक दोन दोन वखर चालत छन। ई काय एके जाग बेसून काय करू याडी? कत लागरो आवत, कत आवत। काय आवत पकडो याडी, काय हेगो छे ना? आवत। जाय रे, भूक गीक लागी हूँ, परभातीर भूकोच बिचारो। जाय। आवत पकड मेलो तू मा। हाले दुनिया आवत याडी, कत्ती तुझा नामी काय जो मालूम छे, ये कुतरी काय मग? ये नाम भी मालूम छे, काय कु याडी? कत जाव, आवत ये तो। तो ये मारा जावडा देखारो छे। हा। काय कु मन तो काय समजेम कोनी आ। रोज का रे? थाप मारन देखू छे। आवत कत जावळ आवत तू। अरे बाबा, जोरे बापू, म आवत पकड मेलो छु ना, तू मार मातो मत खो तू, म आगत भुके त्यागता रो छु। बाटली कोयला कोणतीच महाराज। हा। काय करू याडी, एम तो काय करू, थाप मारे मन तो ओन वाटरो छो, मित्र बोलरो छो, मन बोलरो छो, काय केलो याडी असे मन केन। काय कोनी खरो देखा। एकला थाप मारन देखू छे। कळत तर खारो। अरे बापू, आपा आय काय रे? ए, काय करू तू? मन काय काय रे? हा? छोरी देखाय नी तो ना? नी, तू कसो छे रे तू? हा? हा? तू बाटी देना है छुन मा? हा? तू मन काय देखाय नी? कसो छे रे बा तू? लाज की छे, शरम गिरम छे नी काय? हा? आपण बोलतो दा, मग काय, मग काय किदो तू? काय किदो? हा? हनु, हनु आवळे ना रे छे म्हणून काय किदो? मग मार दोस्त वाटो मन हानु। उद्या। मार दोस्त है, मको मार दोस्त है, मन काय मालूम तू बाटी देना आया छे जो? हा? हा? मन मालूम छे जानी, मग आवत पकड मेलो तू, मन मालूम छे नी। मग काय, मग हानतो। उद्या। हा? ए, रुंडवा देखेस, हा? मग ऍक्शन होता। हा। तो मार 20, पण आपण दोन तो जमगो। काय जमगो? I चोरी, तू मॅट्रिक आहे, म 11वी। हा। तार 16 वर्ष आणि मार 20 वर्ष, पण आपण दोईर जमगो जोड। काय कर तू? मार बाबाने जान के देऊ तू, हा जर काय किस तो, हा। चोरी, तार बाबाने की काय करायचं नी? हा। बस आपण दोईर जोड जमाला। तू कोण ये रो? बापरे, रोयला गेली तुला काय आपको म्हणा। पण तू कशाने गेला गो म्हणा? हा, मग केरो तो। खेते सामू रे, काय मार दिनो, काय छोरा छोरीन रे। काय देखो कोनी, मार खेते सामान देखे तो काय हो रे? ए, काय हो, काय रोरी छोरी रे? छोरी वाटेती दचकगी रे। का दचक छोरी, छोरी काय हो? दचकगी कोनी भिया। हा। ई मन केरो छे। हा। तू 16 वर्षेर छे। हा। म 20 वर्षेर छू, तार साथे वाया करच केरो छे मन। नी रे, ए मुर्गा, हनु का केरो तू रे? तू काय को छोरी मन काय काढा तू? हा? हनु का को तू रे ना? हनु कोनी को रे मा। हा, काय को तू? मार खांदे पर हात मेलो तो अजून। तू मेलो तो तार खांदे पर हनु हात मेलो काय वो? हनु मेलो तार खांदे पर? हा? हनु तो मेलो तो मा। हा। मा हनु। अरे उचित बताई चीज काय म्हणे रे? हनु मेलच काय? नी, ए छोरी, वो हनु मेलो वे कोनी? वो हनु मेलो वे हात। अरे तारी मै भी हट। मग केन बता रे? हा, तू केन तारुच काय? म्हणजे तू वन ते का दखा, म्हणजे तू मार कन कन आरो छे। हा, मग कन कोनी आरो, मग वो हनु हात मेलो वे छोरा, वो हनु वाटरो। अरे तारी मिटार काही धन्या छे भाई। हा? अरे तू कोण मेलो तो मालूम छे नी? मग काय? हा? म छे नी। मार हानु हात रे, म काय बोलत कोनी, मार हानु हात रे मार। देख रे, मग वक्रे ती मारते मार हानु को मेलो तू रे? हा? हा? हानु मेलोच काय रे हात? बरी वो हानु कोनी मेलो वे हात, वो हानु मेलो वे। हा? काय खराब छे रे? हा? मिटेरे, ए, जाय दे, जाय दे, काय गो तो ना? मग मिटेरो। गजब, ए, गजब रे तू। हा? काय गो, हा? गजब रे। अरे बाप, रोरी छी तो रे। गजब, गजब। गजब नी है भाई, गजब। ए, चुप है। ए, गजब है भाई, मनी रोण आरी छे। ए, गजब नी है। निकळ रे बोबडी। ए भाई, काय गो तुम वर मदान तू जोना वन काय कमाद, हा? ए बाबा। हा? देखी, हा। मार वेगी गलती। हा। मन माफ कर दो तम। अरे तोन कुण तर रगाड रे, नटखट बाटी पर रगाडो तो तू भी आज पेले दन आपुला लेन चलो आईस बा। तार बरोबर मनी भी बार बाटी परती वटाडीला लागरो तू। मार गलती वेज गी छे न भा। हा। तो इदे हानु करो। ए, छोरी, तू तारी याडीन केर छे नी। तू केली मत का? मै केली कोनी बस। ती वात तिने मत रे देरो। हा? तिने मत रे देरो। हा। मार मम्मीन तो मार पप्पान तरी केवा। अब का किती मम्मीना पप्पाना, मम्मीना, तार मम्मीनी कोनी, अन तार पप्पानी कोनी, म तार याडीन, अन तार पंपान के तुझो। हा, मार पप्पान तो मग के अजून बोल। म तार पंपान कोनी। हा। ए, म येर याडीनी कोनी हो। हा, येर आईनी कोनी। येर कोणसो पंपाच वोनी कोनी म। हा। म येर याडीन बापेन के तुझो। जमत नी हानो। तू काय म्हण, मारीची काय रे? काय गो? तोन मग केनी कमत केरो छू तो रे। ए, मग केनी केरोच बच्चा छोरी? हा? बापू। ये देखिए, ये सामान। गचप नी। गचप, गचप, गचप। ए, मग गचप प्रकार देऊन। मग केनी कोनी भात चाल बस घरेन। केनी कमत, हा? हा, कोनी, कोनी। पप्पान भी मत का? हा, मग कोनी नी, हा, कोनी। चा, मन बाटी तीच काय देसे, मग भूक मरगो छू। पडी बाटी। बाबू, बाटी पडी, हा, आत्री रोवणी आरी तो ना। पण तम जाऊ छु काय? हा, हा। जाऊ पण केनी, घरी केनी केर छे नी, हा? हा। तू साले रकाडे छे रे, चक माळ वटान ओडी नदी फेक। चक कलंकची माळ केना मेर तू। तो माळ देखेन रकाडो, पण तू माळ चक का वली चक कोरडवाव करना को जातलान। अरे वसो छेनी भा, मग वसो वो असे रे ढोण्या कसे सर निमे सुका को येती तू? हा? ये आवडा आवडा माळ आकर का येर सर के तमार माळ? छक छेनी छोरी, मग केरू चुकन बरोबर तो ना? बरोबर, बरोबर। हा, आणि तो चल निकळ, ए बाबा, हा? तू ओतरा चौताळ चौताळ काय जायर काम छेनी? मार माळ छेनी, मार सवारी फेके। अरे तम फेक्योच कु कोनी, मन क्या दिसारेच फेके सिरिक तमेन का कोनी माळ फेको तम? बस चाल भेना। तम जाओ। हा, जाओ, जाओ। दोर मजा साहब जाओ तम। हा, हा, हमार तो मजा छ। तो, ओ, हा। देखो, आप डोकरी बर मागी तोन एक दन माळ लागे, पण मग दुसरे दन कामे पायो। अरे काय हरकत तार केस म मिटाव जो। अरे बापू, पुरे मिटा नाक, पण मग डोकरीन दी कोनी 10 दन सांभाळू छु ना। हा, हा, पण तो बता दूं मग डोकरी कत जगो। हा। हा? हा, हा, बता दे। हा। दे आपण ई दे, ई छ डोकरी, हो। हा। आजे एपरे पूर्ण माकी की मारेरो। हा। हा? डोकरी पर नी? हा, हा, पूर्ण डोकरी पर माकी मारेरो। हा, ओके। अन म दशक थांबन जेवण गिवण कराव, जेतो आते ते हालेर छे, कडे मा वाईस रेळो छु। तू सबकन आयस म्हणा? अरे, काय होता? मालम छे नी ना? हा, तू 2 मिनिटं मा आप ऐक। हा। आपण आईस रेळो आपण वेला, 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 वेचाले भा डोकरी। अरे बेटा, कोण छी रे? म छु दादी। हा? दादी, म छु, माकी वळारो छु। अरे बोजा का छे रे यात्रा? हा? अरे भगवान, मार नाको रे तू मना। डोकरी प्रेम पिच, प्रेम पिच वाजरो छ काय? बापू रे। प्रेम पिच, प्रेम पिच देवा। कट ठाली वो कारी यारी बा डोकरी। ए भिया, भियो। चलो गो भाई वेळे पर। काय हाकार पण घरे सामू जायचे न कोणी आव गो उजिक बोलावा मना। काय होगो रे बा, काय होगो? नेमकाशी घरे साम गो तो काय होगो? इदे। हा? मनक्या, माटी मनक्या, होकारी किमेती नाकच, मन ई वात क फक्त, दुसरो काही क। अरे माटी आंगेती नाकच। अन बाई मनक्या? अरे मूर्खा, वतराई समजी काय, माटी बी आंगेती उलटी नाकच। अन बाई मनक्या? अरे शे उलटी केवळ नाकच, आकेती नाकच। ऊ छेनी। हा। आपण डोकरी छेनी। हा। दिवणा लारती ओकारी ठाली मारी छन, तिसरी वणा खळ कन छोडी ओकारी आदम खळ कोत पडो मधी टोचूनी। ए मूर्खा, पजू काय ओकार कस काय होणार रे? दिवणा लारती पडी, दिवणा, एक छोड दिवणा। देखेत मन, देखेत मन, चाल, चाल, तुम्हाला चाल नाही, सही समजे काढू चुनी। उलटी नाके के, देखेत मन मुंडो। देख, देख, ये एवढती मुंडो छ। हा? एवढती ओकारी पडी छ। अरे भगवान, ई तो सडफडच भर मेली छ रे। अरे तो डायरा वेगो न रे। अरे उई काय करो जी विलाज काय, उ काय उकारच काय वन रे? अरे पण दवाखान्यात तो ले जाऊन भा डायरा के पर आहे। उई वागण जरा हागा, डेकरो हालारी कोणच्या घागरो सन बम भर मेलीस तरी। ए दादी। काय वेगो रे बेटा? मरगी चक हा घागरा। ए दादी, तो काय वेगो काय? त्राई उठे सवाईन काय तो रे? ए, मन काय करो कोनी? हा गेन तो उठती जो चक भर मेली जी घागरो। हा, दादी। हा? आय मग ई आप मग टाउन ढेर पुंजा। ए बाबा, यार, ज्यादा वाता करेर काम छेनी ना। हा। ई डोकरी काय यार, सिरियस ज्यादा वेरी छे, तरुत आपण दवाखान्यात जावं लागत। अरे ले जाऊन बाबा, बटन ले जाऊन, मन काय होत कळे नाही, पूछ दे। बरोबर जावं लागत, मामीन हाकावं लागत, मन फटकून ना दवाखान्यात जावं लागत। हा, हा कर। ए, मामी। रे, व्यवस्थित तपासेस। अरे, वो ना तपासेर वर काय करू? आपण मामी। काय गो? मार दादीन तार कोण सासू लागच, पण ऊ जको आज, हात लगा बे, अरे भगवान, घाली रे हात लारो। काय गो रे? थांब, ऊ देख कोण कतरेल जारी जको पर। कत देखो तो तमे सारदन डोकरी, आगे भर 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 मेली तरी तम ओडी। आईसेम रोजो दोय मा बेटी, एक बेटी जको भांग पाडू करत, तू ए, मामी। लार भांग पाडू करी। यार, मुंडो साबूत छ। फक्त लारे जे शरीर छ नी, ये म्हणजे भराज गोत पुरो। रे, डोकरी संडास कर मेली छ। हा। अन तम काय काम कर रे छो? काय कर बाई, काय कर बाबा, धोईन लगाडचं काही? संडासेन तो ले जाऊ तमे। संडास गिंडास काही छेनी, वन म, वन एखादी झोऱ्या गिऱ्या भांदू छो ना, थैला मन येन ले जावं पूछ दे ना। तर तू मारला एखादी मनक्या मेल तर म्हणून इंजेक्शन दरान लावचो। हा, दवाखान्यात ले जाऊन लावायचं डोकरी। डोकरी हालत खूप बेकार आहे। हा, खूपच सोय करो। तम आन चक्रे वसी चालूच, सालदार भरोशे काम। तम हा मे वत्रा कदरी एक काम छेनी। वन शेप, हा। वन केळा। हा, चक्कर छन। क्या खरेच काय वनो? अरे बेटा, केळा लाय काय रे तू? ए, मरी मराय तो देख, थोबाड फणा केवळ छू। अरे मार हागा सर खायची काय क्या तू? काय आहे? शांती आहेच काय? हा, ये तार शांतीच बोल री तो, शांतीनच बोलू कर। काय गो मम्मी? काय बेटा तू म्हणजे शांती केवढ्या कापूस विचारी कोण म्हणा? संडास वेरीच काय जास्त? आये जसो खारी। ए, बोल मत, ज्यादा टाइम कर मत, तू यार तार छोरीन मिलता मग। काय जोर कट कर। कट कर। अरे डॉक्टर, डॉक्टर काय करो छे? हा। डॉक्टर आवगो। आव का डॉक्टर? डॉक्टर। अरे बस तो खूपच आचो गोर बाबा, डॉक्टर आवगो के पण। अरे, ओ, बत्तीसा तू येना काय वेगो डोकरी जो कोण आपले? हा, हा, हा। डॉक्टर। काय झालं याला? क्या हुआ इसको? उसको क्या नहीं, वो डॉक्टर साहब, वो क्या, उसको अन्न नहीं पचन हो रहा। फिर क्या जुलाब हो रहा है क्या? नहीं, जुलाब नहीं हो रहा, वो जैसा खा रही वैसा आ जा रही है। वो दाल खा रही, दाल आ जा रही नीचे, चावल खा रही, चावल भी। इसको बुखार फिकार हे बुखारच झालं असं सगळं त्याचं। ओ डॉक्टर साहब। एक मिनट। उसको कुछ नहीं हो, वो सिर्फ दड़ा दड़ा होगा उसका, सब हागना चालू होगा। तुम बुखार बुखार बोल रहे हैं, वो नहीं ना, वो और वो नहीं हो डॉक्टर साहब। अरे फिर कौन है भाई? वो नहीं हो, ये डोकरी है, डोकरी। ये क्या? हाँ। फिर ऐसा बोलो ना। वो, तू किम एवढी आरीची आहे? ओ साहेब, हे आहे बरं, हे हांगाने भड भड। त्याला काय अरे तू उसी को चेक कर रहा ना मैं। और उसको नहीं रे डॉक्टर। किसको? और हागवन इसको चालू है, तू इसको काय को तपास ला रे बापू? अरे नहीं नहीं भाई, मेरे को चेक तो करने दे। तू उतना उभा रहा बरं, उतना उभा रहा तू। तेरे को क्या मैं बोल रहा, वो डोकरी है ना, उसका कुछ भी नहीं रहा, सब नट बोल्ट टूट गए हैं। अरे वही बोल रहा हूँ। मैं उसको, मैं तेरे को बोल रहा हूँ, उसको तपास तू। अरे उसको मैं क्या बोल रहा हूँ, वो उसको तपास। फिर किसको चेक कर रहा मैं? तेरे को नहीं लिया है। तू काय को आ रही? ए, तू का पत्र पत्र देख रही बाल काय? कत जाऊ मग? ते, तू मरेनारी जी हागन भरमेली फेट्या, गंदारोचा। देख, गचा बुबडी कोणी आता? ओ, साहेब, तेरे को मैं आता इथंच बोल दे रहा हूँ। तेरे को क्या चिल्ला रहा? मेरे को चेक करने दे ना। आता इथंच बोल दे रहा मैं, ये डोकरी का सब, ये जलतन देखो रो, भर के निकाल, पापड़ा सब सूख गए रो नीचे। अरे उसी की वजह से बोल रहा हूँ, मेरे को अच्छी तरह से चेक कर लेने दे। चेक करो, उसको करो, ये तू एवढी एवढी हलमत माल करो। हा, उसको दे। उभा राहता। तू जार छे कधी हो? हा। संडास बास मार रहा क्या? आओ, बास तो क्या मारा, सब नकोड़ी फूट गई हो हमारी। फिर? हा, उसको दे। हा, तू हलमत कती एवढी हो? छोड तो तरी तू। हा, छोड, छोड, मन आंगडा डॉक्टर राहतील। तू डॉक्टर नाही तर बरोबर लक्षण काय, तमार लक्षण खराब छ रे। डोकरीन पकडणू लागच। डोकरीन पकड, पण ओवडी जुनी काम हो। अरे, ये हिल रही। हा, बस, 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 इसको यहाँ पर इधर। देख। अरे, मेरे को चेक तो करने दे अच्छी तरह से। अरे, इधर चेक ना रे फिर। नाकड़ी पे लगाए भाई, कहाँ पर भी लगा, मेरे को क्या ना, ये फुटे पे देख, सांधा टूट गया क्या उसका? अरे, वही देख रहा मैं। इधर काय करू डॉक्टर? महाराज खांजाळो जाती थी। अरे, का लड़ाई कर रहे थे? ए, तार काय छे, दन दन भरा के तार। अच्छा, यही बुड्ढी है ना? हाँ, हाँ, वही बुड्ढी है। ठीक है, ठीक है। इसको है ना, हाँ। मैं कुछ ऐसी दवा देता हूँ। हाँ, दे दो भरा। जिसकी वजह से ठीक हो जाएगी। हाँ, हाँ, दे दो, दे दो। हाँ? हाँ। लेकिन इसको दवा देने में कोई हलगर्जी ना मत करना। नहीं, नहीं, मैं कशाला करा रहा हूँ? हाँ, वही बोल रहा तेरे को। हाँ, वही तू एक काम कर, हाँ। तेरे को दवा लिख के देता, हाँ। तू लेके आ। हलमत एवढी वडी देख, 10,000 मन भरण मेल दिनी चाहिए आता। काय गोरे तो ना, तू गच्चाप रा, गच्चाप रा, बोल मत। तू बोला, तू ज्यादा हाय वच। तरास येरो बेटा, मन हुबर तारो कोनी। तरास एक लावजू, थैला बांधू चु तार। एक काम करना। हाँ। अच्छी तरह से सुन। हाँ। ये जो बोतल है, हाँ। इसको हिला के पिला देना। बर, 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 हिला के पिला देता मैं। इसको हिला के पिलाना। हाँ, हाँ, मैं थक गया, मैं बरोबर हिला के पिला देता। बस, यह है ना बॉटल? हाँ। हाँ, जाओ, जाओ सर। इसको तीन बार हिला के पिला देना। बर, बर, बर। इसको ना? हाँ। हाँ, इसको हिला के पिला देता मैं। बोतल हिला को। हाँ, इसको हिला के पिला ना। बर, जाओ, जाओ। पैसे कल देता मामा। हाँ, ठीक है। जा। बाबू सिंह की माँ है ना? हाँ, हाँ, उसकी कोई नहीं, मेरी पहचान है, पैसे का कोई नहीं। हाँ, हाँ, तेरे को सब पहचान में रहती बाबा, जा। चलो मामी, आप घरे। हा, चाल बेटा, चाल। माई चालू घरे। मी अब ठीक लागरो छ? दादी, ठीक लागरो छ अब? आज ठीक कोनी लागरो बेटा, खूब सांदा सांदा दुखरे ते। काय काय दुखरो छ मामी? आई खूबच कडफड चक दुखरी ते बेटा। बेन औषध लिदी कोणची होती दुखरो छ? औषध लेली बस आराम मळ जावतो। अरे भतीजा, ओ, आगो दवाखाने माहिती? हा, हा। औषध वगैरे बरोबर केते डॉक्टर साहेब? अरे मन चक व्यवस्था चक मालूम छ रे बाबा। तू आराम कर, हा। म औषध दे मेलू छू, हा? हा, औषध साहेब, औषध पिलं। ते चालू डोकरीकन जायचं औषध मन दुला मारकन रेगी छो। हा। वो डोकरीन औषध परा कोच क डोकरीन हला कोच क औषध हला कोच, मन काय बतरा समजेनी। काय कोई वेळा? अरे कोण कोई है? हा? ये बाटल कोच नी? हा। हिला के पिला देना केतनो। हा, डॉक्टर को इसको हिला के पिला देना। ए, पण डोकरी छ नी। हा? बाटली कधी हलायची? कोण रे? हा? बाटल को काय को रे? बाटल को? हा? ए, तू येतो नी होता माई मन काय मालूम। वो हानो को इसको हिला के पिला देना। बरोबर माते मात अब बेसी। राईट। आंगाडा डोकरीन हलाव लागन पच औषध पराजन। हा। हा। तो या, आणि अब नुई अभी बा मा कटाळ गोर साले ती, याना कायच गोळ पिळ शिपडू जेप। हा। आणि यानं ये काय येनी ते डोकरीम काय ताकद छे। माकीन मारेन जाव तो डोकरी माकी रांग मरच। तो ये डोकरी एकच उपाय, आंगाडा हलावा दी चार वेळा औषध जावच काय देखा फिर। चल, छोड दे ना औषध, थांब रे, थांब। थांब, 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 तू पकड, तू पकड। थांब, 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 तू, हा? तू पकड, थांब, हानू छे हो। हाला औषध बेसच काय, तुट जाय बा झट। बस? थांब, थांब, थांब। बस काय? थांब, औषध लागरोच काय देखे देना, अब बेसच काय हो? औषध होतं लागेल नी बाबा, औषध काय? जल्दी रे। औषध असो औषध मांगो रे। की दुसरो काम सवार मळ जायचं आपले नो। बस, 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 अरे। अरे, ही नाकेर स्वार माईन भरकी छ रे। अरे बाप, उलटी नाकरी छ रे। उलटी किती खायची, चल। अब डोकरी बोलिया। अरे, अब निवांत सोगी नी, निवांत सोगी, अब चल, चल, मामीन कुछ आप घरती साम जान आव जाम करन कुछ। हा। मामे। काय गो बतीशा? अब हमार काम को डोकरी मस्त आज फर्स्ट क्लास आज काय संडास छेनी, काय छेनी, आज आरामशीर सुती छू। राईट? हा। औषध पाणी मस्त दे दिनी। हा, हा। अब काय म्हणू, एकेर कामच छेनी। हा, हा, तू हात काय देखेर काम छेनी। बस। मामा आये, हा। तो मामान केद, दोस्त आलदार वेन ताणे, हा। खूप सेवा की देख दादीर। अन औषध परान ताणे चले गेस, कोण नो? काय हरकत छेनी। हा। पण मस्त व्यवस्था करणार की डोकरी? आज देखेर काम। अंजू? थांब, तू वगड मत। दादी सुतीच बेटा। तो सोय तर दादीना बोल मत, हा, गचत बेस आता। काय अंजू राई? काय गो? कद गे एकतीशा बत्तीशा? वो आबाल डोकरीन औषध पाणी परा दिनेच। हा। अब दर्शक 12 जना गेच। कशाच याडी रे? मस्त छा, मस्त याडी सुतीच। चालतो देखा दर्शक। हा, चाल, सुतीच याडी। सुतीच? हा। आय वटाडन देख। कोनी सुतीच, तम देखो नी एकदा वटाडन, सुतीच दो। याडी। ए आ। या। याडी। याडी! रे, काय गरम रे? दादी। काय वांजू? दादी, उठ नी। काय बाबा रे बापू? काय काय रे बोलतो पिढा आपले पदरे भगवान। ए, हो। काय बापू बोले या? दादी। याडी। हो। ए बापू। ए या। काय बाबा रे? दादी, ए दादी। ए बापू, काय बाबा? काय बाबा, दादी बोलली। बापू। कतरा रोरी रोनी। ए दादी। गचप, गचप, रो मत, गचप, ए छोरी। छोरी, गचप लिया, गचप। ए दादी। ए छोरी। ए बाबू, मग काय करू रे दादी? काय रे दादी? रो मत रे, मरेन आयत मनक्या। काय गो? घरेन कोनी आय? मारी याडी। ये दुनिया माईती चली गी रे एकतीशा। चली गी, हमेन मालम छ चली गी जको, हमार देखतार बात, अरे चली गी जको, पण के राहते माया बा। मामा, वा काय रोर काम छेनी। अरे एकतीशा। मत याद रो मत। अरे पटल्या। अरे बाबा, बरोबर छे। अरे, डोकरी नी हालन मारे। हालन मामा, खरे पण तो खेते नाही। खेते नाही, खरंच मार नाके डोकरी। ए, छिचारो। ए, छिचारो, रो मत, अबे गचप करा आपण। हा, समजा ना, हा। ए, छोरियो, ए, बाई, बाई, रो मत, गचप। रो मत, रो मत। हा, हा। ये कतर वाली तर, ये जाळायलाच बेटी तर। मावशी, मावशी। ए, बाई, रो मत, तू रो मत, रो मत। हा, वटा, वटा, वटा। ए, बाबूशी। बाबूशी, बाबूशी, एवढी आपण थोडा वेळाची। एवढी म्हणजे कना मरे जावं एकदम। बाबूशी, विचार कर, म्हणजे जो कोण एका मरे जावं। आपले नाही वरच। शांत रे बाळा। शांत रे। ए, पटल्या, आप बोलो मत जास्त। हा। ते वटाव भेट डोकरी। हा। हा, काय उठ? वटाव भेट। वटाव, 4 मिनिटं वटाव। वटाव, वटाव। वटाव, वटाव। ए, चालेल काय, चालेल? बापू, रे बापू सोबत। चालो। ए, चल ना, माकी, वरवटो तर लांबत आहे। अरे, काय बाबा? आता तू ओढ्या जो मत, मत देखू छोडी, हो। गरज रो, हो, मत, आता देखो तो को आदमी की। चालो रे बाबा, चालो। गचप रे, हो। कतरा काय काय जन्म काढवाळो के काय करता करता किती तो कशी आचे कमावी छ। गडबड करो, गडबड करो। पेदा मनक्या वेगे म्हणजे बुडो म्हणजे कनाई मरे जाळो। अरे आज न सवाल जाय जो आर और कु वाट देखे आओ। कनाई आपणी मरे जाळो पण हाय ना करो कनाई। हा, हा। हा, बेस जाओ। बेस जाओ, बेस जाओ। बेस। हा, बेस जाओ, बेस जाओ, बेस जाओ। काय करायचं? हा? मग काय करावं? बाबा, घरवाळे म्हणजे बेस जाओ, तमे वरती बेस जाओ। घरवाळे म्हणजे बेस जाओ वरती, तमे वरती बेस जाओ। हा, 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 हा। आपण सगळा हा, मग हा, सगळा लोक बेस जाओ से। गणपत आबा। हा। अब से वेगो। हा, से वेगो। अब आपण सेती रीत सही। हा, सेती रीत सही। तू काय कचा? हा। मनक्या तो खास मळणो तो उमते मळणो। हा। केवा टाइम काय छ? हा। जेवा पंक्तीत आणि मरा उमतीत। हो। हा? हा। तो आबा ई बुडो मनक्या छ। हा। तो हेर काय आपण ना? आता काय बाळ गेर छेचा? काय बाळ गेर छेचा? तो आपण उठन दा, आपण जे घरी चल जावा। हा। हा? अंघोळी पाणी करो। हा नी। आणि तिसरे दन बाद में सेवेन आवत होता ना? बाबू सिंगेन बरोबर समजान के। हा। काय होत राहाय करे ठीक। काय होता, आई चिंता करे छेचा हो। आचो वेगो। सडी पाणी मस्त आचो हे, रो मत तू। ओए, काय मार डोकरीची वाळा रे बापू। रो मत, रो मत, रो मत। अरे, रो मत रे बाबू, सडी पाणी। जरा थांब थांब छोरी, जरा थांब थांब छोरी, तू किम जारी, तार नाम केद मन। छोरा काय की तीर लागत डर, जीव मारो घबरारो। छोरा काय की तीर लागत डर, जीव मारो घबरारो। जरा थांब थांब छोरी, जरा थांब थांब छोरी, तू किम जारी, तार नाम केद मन। छोरा काय की तीर लागत डर, जीव मारो घबरारो। छोरा काय की तीर लागत डर, जीव मारो घबरारो। तू मोठे घरेरी छोरी, गेला घाटाची लटबट भरी। छोरा तम तू मोठे घरेरी छोरी, गेला घाटाची लटपट भरी। छोरा तम चोदरे दरी, का आखी बळच तमारी। हुशान मत कर, तू परवेश कर। शेंबड्यास ना केरा, छोरा काई की चिर लागत।